बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। बैक टू बहरिया में एक बार फिर हुमायूं ज़ेब अब्बासी आपके साथ है। थोड़ा सा वक्फा लेकर आते हैं हम, मुझे थोड़ा सा टाइम ले लेते हैं हम। वो बीच में इसलिए होता है, यू नो दैट वी आर ऑक्यूपाइड विद अ लॉट ऑफ अदर प्रोजेक्ट। कहते हैं देर आए दुरुस्त आए। आज जिनसे आपकी मुलाकात करवाने वाला हूँ, मैं उनसे पहले ऑफ द रिकॉर्ड इतनी बातें कर चुका हूँ। मैंने कभी किसी से इतनी बातें नहीं ऑफ द रिकॉर्ड की कि इन लोगों ने, ये भी लोग देख रहे थे कब जो है प्रोग्राम शुरू होगा और इसको रिकॉर्ड करना शुरू करेंगे। लेकिन आज मुझे बहुत मज़ा है उनसे बात करने का। ऑफ द रिकॉर्ड तो ऑन द रिकॉर्ड तो बहुत मज़ा आने वाला है। आज आपकी मुलाकात करवाएंगे उनसे जो 2005-2006 में उन्होंने यहाँ से एमबीए किया एंड बहुत फ्लाइंग कलर्स के साथ एमबीए किया, और दोनों ने फ्लाइंग कलर्स के साथ एमबीए किया। आप सोच रहे होंगे हुमायूं बार बार कह रहे हैं दो, यानी कि हमारी आपकी मुलाकात हमेशा एक गेस्ट से होती है, लेकिन आज दो गेस्ट से हुई है। लेकिन वो दो लोग तो हैं, लेकिन पहचानना थोड़ा सा मुश्किल होगा। दैट इज़ नॉट देयर क्लेम टू फेम। मैं जब उनसे बात कर रहा था, वो अभी एक ऐसी ऑर्गेनाइजेशन चला रहे हैं जो मैंने बहुत कम सुना है कि ऐसी ऑर्गेनाइजेशन पाकिस्तान में कोई इतनी देर तक सस्टेनेबल हो या उसको इतनी देर से कंसिस्टेंटली चला रहा हो। 7 साल से एक ऐसी ऑर्गेनाइजेशन चला रहे हैं जहाँ पे करियर एडवाइजरी भी होती है, जहाँ पे कंसल्टेंसी भी होती है, जहाँ पर वर्कशॉप्स भी होती हैं एंड व्हाट नॉट। तो उनकी कहानी, उन्हीं की ज़ुबानी सुनते हैं। सबसे पहले आपकी मुलाकात करवाते हैं सायरा से। और सायरा जो है वो, उन्होंने एमबीए किया 2005-2006 में बहरिया यूनिवर्सिटी से। बहुत सारी डिफरेंट ऑर्गेनाइजेशंस में काम भी किया, एजुकेशन की ही शोबे से मुंसलिक रहीं डिफरेंट डोमेन्स में। और आपका बहुत बहुत शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम, थैंक यू सो मच फॉर दिस अपॉर्चुनिटी टू बी हियर एट बहरिया अगेन। अभी वापस तो अभी आपसे पूछेंगे जब आप वापस गेट से अंदर आई हैं तो आपको क्या मुख्तलिफ लगा, दैट इज़ अ क्वेश्चन ऑफ कोर्स। पर दूसरी जो गेस्ट हमारे साथ मौजूद है, उन्होंने भी 2005-2006 में एमबीए किया। सबा हमारे साथ मौजूद है, और सबा जो है वो बहन है सायरा की। ये बताना मुझे ज़रूरी तो नहीं था, लेकिन अभी आप सोच रहे होंगे जिनको पहले दिखाया था उनको दोबारा दिखा के दूसरा नाम बता दिया। आपको दोनों साथ भी दिखाते हैं। सबा ने भी उनके साथ ऑर्गेनाइजेशन में काम करी है जिसका नाम फायर है, FYR, एंड इट्स अ डिफरेंट वर्ड डिराइव्ड फ्रॉम स्वीडिश, डिराइव फ्रॉम स्वीडिश लैंग्वेज, और इसका मतलब बीकन है यानी मशल। बहुत बहुत शुक्रिया आप दोनों का आने के लिए। अस्सलाम वालेकुम। थैंक यू सो मच। वालेकुम अस्सलाम। कैसी हैं? इट्स एन ऑनर टू बी हियर। I'm sure आपकी पेरेंट यूनिवर्सिटी है तो आपको बहुत अच्छा लगा होगा। अब जब हमने आप दोनों को दिखाया है तो लोग क्या अब मान के होंगे कि हाँ, दो डिफरेंट लोग बैठे हुए हैं। बहुत शुक्रिया तो आने का, आपने वक्त निकाला उसके लिए बेहद शुक्रिया। आज जब सबसे पहले एंटर हुए गेट के अंदर, कितने साल बाद वापस आई हैं और कितना मुख्तलिफ है? अगर मवाजना करना चाहें स्टूडेंट टाइम का और अब का, वो भी कर सकती हैं। तो आई थिंक बिकॉज यू आर ओल्डर देन हर 5 minutes, so I'll ask you. सो आई थिंक मैं तो बहुत ही सालों बाद आई हूँ, मस्ट बी मोर देन 10 years, क्योंकि आई रिमेंबर देयर वाज एन एलुमनाई कॉन्सर्ट वेयर वी केम टुगेदर विद आवर फ्रेंड्स. It has been more than I think so, yes, and I think 10 years हो गए होंगे इस बात को. और जब टाइम था when I was a student here, तो there were just 2 buildings, old campus and new campus, and an auditorium. And an auditorium, yes. OC कहते हैं, we used to call it, हाँ, हम NC कहते थे, NC. अच्छा, तो पहले हम कहते थे old campus, new campus. ऑडिटोरियम में तो हम बहुत कम जाते थे इवेंट्स वगैरह के लिए ही. तो अब जब मैं एंटर हुई तो आई वाज वॉकिंग एंड लाइक देयर इज अ कॉम्प्लेक्स ऑफ बिल्डिंग्स वन आफ्टर द अदर. तो ये बहुत अच्छा लगा टू सी द यूनिवर्सिटी हैज ग्रोन सो मच, सो मेनी न्यू डिपार्टमेंट्स एंड यू नो सच फैंसी बिल्डिंग्स, सो मेनी स्टूडेंट्स. बाहर पार्किंग भी नहीं मिल रही थी, सो वी कैन इमेजिन द स्ट्रेंथ एज वेल. सो माशाल्लाह, वी आर सो प्राउड ऑफ Bahria. What about you? You're also coming after a very long time, और आप दोनों यहाँ पर employed भी रहे, if I'm not wrong. I've heard you guys were here before. So ये आपके लिए एक ऐसा इंस्टीट्यूशन है जहाँ से सीखा भी और जहाँ से उस पे इम्प्लीमेंट भी यहीं पर किया. How was it for you? I think it was an amazing experience. I have been here on a regular basis compared to Saira, on and off. Yes, I was here I think a few months ago for a guest speaker session. अच्छा, माशाल्लाह. So and I'm in touch with my teachers as well. So we have our favorite teachers, so we are still in touch with them despite almost graduating after, I think it's been around 20 years now. Next year, 20 years. So it will be 20 this years. brings to another question you have said about teachers. It is always I think a place is associated with people. Yes. It is whenever you go to a trip, आप कहीं पे भी जाते हैं तो लोगों से चीजें बनती हैं, वो लोग याद रहते हैं, शायद जगह इतनी याद नहीं रहती है. Yes. आपके जहन में जब आप बहरिया यूनिवर्सिटी की 2005 में मैं आपको वापस लेकर जाता हूँ तो क्या याद आता है? कौन से ऐसे लोग हैं जो याद आते हैं, जिसमें दोस्त भी हो सकते हैं और उस्ताद भी हो सकते हैं? उसमें बहुत, आई थिंक कि स्पेशली क्या मेरा खुद एक्सपीरियंस एजुकेशन सेक्टर में रहा है
کہ بیسٹ بلڈنگس اینڈ انفراسٹرکچر از امپورٹنٹ بٹ اٹ از دا پیپل دیٹ میک این ایجوکیشن سسٹم رائٹ. جو اسٹوڈنٹ کمیونٹی تھی بہت مطلب ایک تو بہت تھوڑے بچے ہوتے تھے, سب ایک دوسرے کے ساتھ جانتے بھی تھے ان کو, اور مطلب it was a very good family like environment. ہاں بہت اچھی, ہاں it was a very nice seniors juniors کو جانتے, juniors seniors کو جانتے. اور سب سے زیادہ بحریہ یونیورسٹی کا جو اسٹاف تھا, مطلب the guard that is out there, ٹھیک ہے, to the helpers in the buildings, ہر کوئی اتنا زیادہ فرینڈلی اور سپورٹیو تھا. آپ کو پتا تھا چاچا کو چکما کیسے دینا ہے, وہ پتا چل کہ چاچا کی پرسنالٹی کیسی ہے. اور کبھی بعد میں بھی ہم جس طرح میں 10 ایئرس کے بعد جب دوبارہ آئی تو وہ سب مجھے ریکگنائز کر رہے تھے, اور انہوں نے ہمارے لیے گیٹس بھی کھول دیے, ڈورز بھی کھول دیے, اور کسی نے ہم سے نہیں پوچھا کہ آپ کا آئی ڈی کارڈ کہاں ہے, سیکورٹی چیکس نہیں کیے, بیکاز دے ریکگنائزڈ اس اینڈ دے ریئلی آنرڈ اس. تو اتنی اچھی سی فیلنگ ہوئی کہ مطلب ابھی تک وہ لوگ یاد رکھتے ہیں, اور ایک اتنا اچھا بانڈ تھا ہمارا اس ٹائم پہ. تو اٹ واز. تو ٹیچرس کی بات کروں, کون یاد ہے نام اگر کوئی یاد ہو آپ کو؟ ٹیچرس ہمیشہ کہتے ہیں کہ آپ کو یا بہت اسٹرکٹ ٹیچر ہمیشہ یاد رہتا ہے. ویسے جو بہت زیادہ فن ٹیچر ہوتا ہے نا وہ بھول جاتا ہے, لیکن جو اسٹرکٹ ٹیچر ہوتا ہے نا جس نے آپ سے صحیح کام نکلوایا ہوتا ہے وہ آپ کو یاد رہتا ہے. تو ایک ہمارے ٹیچر تھے سر فضل مقیم, وہ فیمس تھے بھی مینجمنٹ سائنسز ڈپارٹمنٹ میں. ان سے گریڈ لینا بھی بہت مشکل تھا. آئی اسٹل ریمبر ہم. لیکن آئی ایم ریئلی فونڈ آف ون ٹیچر دیٹ از میم سلمیٰ عاطف. اور ان کی کلاس میں صرف ایک اے آتا تھا, ایک بی آتا تھا, اور باقی پوری کلاس کا سی ہوتا تھا. تو ایک اے میں نے لیا تھا اور ایک بی سبا نے لیا تھا. اور وہ ان کی کلاس میں جانے سے پہلے ہی پتہ ہوتا تھا, سینئرس نے ڈرایا ہوتا تھا کہ یہ جو ٹیچر ہیں بہت اسٹرکٹ ہیں, یہاں پہ صرف ایک ہی ملے گا. اور میں آپ کو ایک آئرونک بات بتاؤں, when I was working as an HR officer in Bahria University for 2 years, so I was responsible to do the faculty evaluations. تو میرے پاس آتی تھیں, پھر وہی ٹیچرس جو مجھے گریڈ دیتے تھے میں ان کے 2 سال گریڈ دے رہی تھی. تو پھر میں کہتی تھی now this is karma, how tables turn around. میں نے کہا اب آپ کو یاد ہے آپ نے مجھے صرف ایک اے دیا تھا پوری کلاس میں. اب میں آپ کو سلمیٰ عاطف کی ایک چیز تھی, وہ ہمیشہ کتاب کے لیے ہوتا تھا, کتاب کون لے کر آیا ہے. سو میں تو مجھے لگتا تھا یار یہ تو بڑی مشکل سی چیز ہے, بٹ آئی تھنک she is one of her own kind. وہ بک کو اینڈ ٹو اینڈ بھی کور کرتی تھی. وہ ہمیں اتنی پریکٹیکل ایگزامپلس کے ساتھ ہمیں اور کیس اسٹڈیز کے ساتھ ہمیشہ پڑھاتی تھیں. جو انہوں نے جو مارکیٹنگ سکھائی ہے نا, وہ آئی تھنک اخلاقیات بھی دونوں مانیں گے, وہ ساتھ ساتھ بیچ میں بات ایسی ہوتی تھی وہ اخلاقیات بھی سکھاتی تھی. بالکل. اور مجھے یاد ہے میں آپ کو ایگزامپل دیتی ہوں, جیسے ہی ہم لوگ مطلب سیمیسٹر اسٹارٹ ہوا تو بیچ میں رمضان کا منتھ آ گیا. تو جیسے ہی رمضان اسٹارٹ ہوا نا تو جتنے بھی اسٹوڈنٹس لڑکیاں اسپیشلی جب آئیں نا تو وہ بالکل سارے ڈل, انرجی ختم ہوئی ہوئی, کسی نے میک اپ نہیں کیا ہوا, کوئی تیار نہیں ہوا ہوا. تو اس دن ہمیں پورا دن ایک لیکچر ملا تھا کہ رمضان کا مطلب یہ نہیں ہے کہ آپ لوگ بالکل ڈل ہو کے بیٹھ جائیں. یو شوڈ ڈریس اپ یور بیسٹ, یو شوڈ لک یور بیسٹ, اور یہ اس طرح سے نہیں منہ بنا کے آنا. لپسٹک کیوں نہیں لگائی ہوئی, سب نے لگائی ہوئی. مجھے یاد ہے کہ پھر انہوں نے پوری کلاس کو پھر نا سیٹ کیا, پھر ہم سارے پھر سارا اچھے طریقے سے تیار ہو کے کلاس میں اور پراپر ڈریس اپ کر کے ہال میں ان کی کلاسیں ہوا کرتی تھی, اور مجھے ابھی تک یاد ہے. دیٹس بیوٹیفل. لیکن اور ابھی تک وہ چیز میرے مائنڈ میں کہ جب بھی رمضان آتا ہے نا آئی میک این ایفرٹ ٹو ڈریس ایون بیٹر دین آئی نارملی ڈو ایٹ ورک پلیسز اینڈ ایوری ویئر نا. تو وہ مجھے ان کی باتیں ابھی تک یاد ہیں. He was also one of a very good faculty. Sir Musarrat Khan was passed away. I think مجھے کسی نے بتایا. I think if I'm not wrong, last time جب میری کسی سے بات ہوئی تھی, ہاں I've heard but I'm not sure کہ انہیں کے بارے میں بات کر رہا ہوں کہ نہیں. اللہ کرے انہیں اگر ہے زندہ سے تو تندرستی عطا فرمائے. سر فضل وہاب سے پڑھا, فضل وہاب آپ کو یاد؟ فضل وہاب سے نہیں پڑھا کیونکہ جو بی بی اے کا بیچ تھا ان کے یہ ٹیچرز تھے. میم سہر عزیز سے پڑھا. ہاں ان کو وی نو ہر, فار اے پروجیکٹ وی ورک ود ہر. لیکن اچھا میں نے ان کے ساتھ میں نے پڑھا کیونکہ میرے ٹائم پہ وہ پڑھا رہی تھی. اچھا اب وہ بات کر لیتے ہیں جو شاید آپ کو آپ کے ایکسپیرینسز آپ یہاں پہ شیئر کریں گے. ایک اپنی آرگنائزیشن بنانا, اس کو اسٹیبل کرنا اور 7 سال تک اسٹیبل کرنا ایسے دور میں جب پاکستان ایک بڑے کرنچ ٹائم سے بھی گزرا ہے, بڑے ایسے ٹائم سے جہاں پہ ریسیشن بھی ہوئی, کووڈ بھی ہوا, لیکن آپ دونوں نے سسٹین کیا. کیا کیا چیزیں یہاں سے لے کر گئی ہیں جس نے بہت فائدہ دیا اور آج آپ جہاں پہ کھڑی ہیں اس میں مدد دی؟ Now over to you. Okay, I think Bahria trained us well, and especially because when we learned things like services marketing, so that was a very important subject. اور پاکستان میں سروسز کو لانچ کرنا بہت مشکل ہے اور اس کو سسٹین کرنا بھی. So true. تو پروڈکٹس پھر بھی ایزی ہوتا ہے, پروڈکٹ آپ کو نظر آ رہی ہوتی ہے, اس کی پرائسنگ کرنا ایزی ہوتا ہے, لیکن سروسز کو لانچ کرنا بہت مشکل ہے. تو میرے خیال میں ایک تو سب سے بحریہ میں یہ فائدہ ہوا کہ ہم نے جہاں پہ بھی انٹرویوز دیے وی آلویز گاٹ اے کال فار این انٹرویو. ٹھیک ہے. اور ہم لوگوں کو جہاں پہ بھی سی وی سبمٹ کیا, ہمیں سی وی رائٹنگ سکھائی بحریہ نے, ہمیں انٹرویوز دینا سکھائے, ہمیں کبھی بھی پرابلم نہیں. اور آل دا بحریئنس دیٹ وی نو آر آل ویل پلیسڈ ایوری ویئر. Of course. And what about you, Saira? بالکل, I will agree with Sabah.
I think because Behriya University, it taught us life skills, and we use those skills in our business. So of course, because when we realized that counseling is our passion and this is something we want to do, we went for a lot of trainings, international trainings as well. मेरे 15 countries में visit हुए, Sabah went to 13 countries. हमने वहाँ से certifications ली, दुनिया देखी, mind और ज़्यादा broad हुआ. And then when we came back, we wanted to share this knowledge with students around the world, not just in Pakistan but around the world. अच्छा, you actually आप मुझे खुद ही अपने जवाबों में बड़े मज़ेदार से सवालात की हिंट दे रही हैं. मुझे आप दोनों से ये जानना है, आज हमारे स्टूडेंट्स भी सुन रहे हैं या हमारे ग्रेजुएट्स जो सुन रहे हैं, एक्सपोजर कितना ज़रूरी होता है लाइफ में. अगर आपको ज़िंदगी में दो चीज़ें अगर मिले, एक ये कि आपको एक अपॉर्चुनिटी मिली हुई है और आपने उसी एक ही जगह पे स्टैटिक रहना है, और एक आपको अपॉर्चुनिटी मिल रही है जिसमें आपके पास एक्सपोजर ज़्यादा है लेकिन फाइनेंशियली शायद वो इतना नहीं है. So what will you choose and why will you choose that option? I think exposure is of course necessary. आपने अपनी एक तो अपनी values खुद list down करनी है कि आपके लिए क्या ज़रूरी है. Maybe in the early part of your career you need financial stability, but once you have very rightly said. Yes, but once you have financial stability, all students, I think they should first find a good job, and once they have a job and once it starts giving you enough income, then you should have a side business. Every student should have a side hustle. Okay? And once that side hustle starts giving you an income which is 3 times your salary, then you should shift to entrepreneurship. That's a wonderful thing you have told us. अच्छा, ये बड़ा प्यारा सा रूल है मुझे लगता है. आप कमा रहे हैं, अगर आपको इतना मिलना शुरू हो जाए नहीं, तो फिर at least 3 times तक. Okay. क्योंकि और हमेशा साइड हसल एक ज़रूर होना चाहिए, क्योंकि मैं काफ़ी हमने जॉब्स की, मैं क्या में 10 जॉब्स मैंने की, और मैंने हमेशा देखा कि आप जॉब पे रिलाई नहीं कर सकते, स्पेशली पाकिस्तान जैसी जगह पे, क्योंकि जब आप बहुत अच्छा परफॉर्म करते हैं तो आपके लिए प्रॉब्लम्स होना शुरू हो जाते हैं, इनसिक्योरिटीज़ होना शुरू हो जाती हैं, आपके अपने बॉसेस इनसिक्योर होना शुरू हो जाते हैं, और अगर आप अच्छा परफॉर्म नहीं करते तो ऑफ कोर्स आपकी प्रोग्रेस नहीं होती. ठीक है, तो आप दोनों तरफ फंस जाते हैं. You said it right. सायरा, एक्सपोजर क्या ज़्यादा हैवी है बहुत ज़रूरी है. देखिए, जिस तरह मैं आपको अपनी एग्जांपल देती हूँ, जब मैंने अपना करियर स्टार्ट किया, मुझे जो अपॉर्चुनिटी मिलती थी टू ट्रैवल एंड लर्न, जिसमें मुझे खुद भी इन्वेस्ट करना पड़ता, ट्रैवल इज़ द बेस्ट टीचर. ठीक है, ट्रैवल के अलावा आपको कोई दुनिया का, आप ठीक है आपके टीचर्स आपको सिखाते हैं, बताते हैं, लेकिन जब आप दुनिया देखते हैं ना, उससे ज़्यादा. और मैंने यही देखा है कि ठीक है, बहरिया ने मुझे ग्रूम कर दिया, मेरे बेसिक स्किल्स दे दिया, सब कुछ कर दिया, लेकिन जब मैंने ट्रैवल करना शुरू किया, मैंने लोगों से मिलना शुरू किया, तो मैं लोगों को यही एडवाइस करूँगी, यंग लोग जो मेरा प्रोग्राम अभी देख भी रहे हैं, कि अगर आपके पास सेविंग्स हैं तो आप ट्रैवल करें. आप फैंसी गाड़ी भी मत लें. ठीक है, आप गैजेट्स जमा करने की कोशिश ना करें कि मैंने अब लेटेस्ट आईफोन लेना है. ठीक है, 7 लाख का आईफोन लेने के बजाय आप आज़रबाईजान का चक्कर लगा लें. ठीक है, आप मलेशिया चले जाएं, आप देखें कि दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई. I think I'm going to go right now to the another world, but यहाँ पे थोड़ा सा ब्रेक लेते हैं, ब्रेक के बाद वापस हाजिर होते हैं. मेरा बिल्कुल दिल नहीं चाह रहा ब्रेक लेने का, मैं इतनी मज़ेदार सी बातें आज सुन रहा हूँ, सीख रहा हूँ. आपने हमारे साथ रहना. आप देख रहे हैं बैक टू बहरिया हुमायूं के साथ. वेलकम बैक आफ्टर ब्रेक. और हमारी एक शर्त लगी थी, और वो शर्त ये थी कि अगर मैं इन दोनों को में से किसी को पहचान जाऊंगा तो ये मुझे सुमो खिलाएंगे, और अगर मैं गलत हुआ तो मुझे इनको लेके जाना पड़ेगा एक रेस्टोरेंट पे. वो सुमो उनको बड़ा पसंद है, लेकिन मैंने इनसे कहा कि आपसे गुफ्तगू करके इतना मैं मुतासर हुआ, मुझे इतना अच्छा लगा है, मैंने इतना कुछ सीखा है कि मैं कह रहा हूँ कि शर्त को आप गोला मारें, हम डायरेक्टली चलते हैं. सो नाउ द क्वेश्चन कम्स इन. आप यकीनन बहुत सारे ऐसे स्टूडेंट्स से मिलते होंगे जो बहुत सारे मुख्तलिफ इंस्टीट्यूशन तालीमी इदारों से आते होंगे, वो गवर्नमेंट से भी आते होंगे, वो प्राइवेट से भी आते होंगे, लेकिन प्राइवेट में अब कंपटीशन बहुत ज़्यादा हो गया है. बहुत सारी ऐसी यूनिवर्सिटीज़ हैं जो बहुत सारे ऐसे कोर्सेज करा रहे हैं जिनका पहले ख्वाब ख्याल भी नहीं था. आपके पास ऐसे लोग आते हैं 2 डिफरेंट यूनिवर्सिटीज़ से, 3 डिफरेंट यूनिवर्सिटी से, 4 डिफरेंट यूनिवर्सिटी से. What makes Bahrian different, और कहाँ पर आपको लगता है ये मुख्तलिफ और कहाँ पर इम्प्रूवमेंट की भी ज़रूरत है, वो पूछूंगा, लेकिन पहले मुख्तलिफ कहाँ पर लगता है सबा? Okay, I think the first thing where they stand out is their confidence and their ability to speak. Their communication skills are way better than any other graduate in Islamabad. So it really makes Bahrian stand out from the crowd. And apart from that, they have got excellent networking skills. So that really helps them to find jobs, business opportunities. They've got entrepreneurial skills as well, because our business school, I think, is the strongest alma mater that we have here.
So our business to No school is doubt. the strongest in Islamabad. No doubt, especially. no doubt, I agree. Yes. Saira, your 2 cents? Bilkul, I'll add to what Sabah said. So basically, when I was heading counseling departments of different schools, I had to go to different organizations for my students' summer internship placements. And wherever I would go, there would be a Bahrian sitting in the top position. MashaAllah. That's You know, head of HR, CEO of the organization, head of finance, everywhere I would find Bahrians. And I think that is the success of a university. That's the barometer how you that measure. is how you see, you have to Yeah. look at the students placements. अब Bahrians क्यों successful हैं, उसका reason ये है जो मैंने देखा कि बहुत work oriented है, ठीक है, जो कि मैंने अब नई जनरेशन के अंदर देखा कि they try to find out a shortcut and not complete their task and you know they just waste their time. ये तो generation Even fault है, हर generation किसी का। fault आ रहा है, लेकिन Bahrians का मैंने देखा है कि जहाँ पर भी गए हैं बहुत अच्छा काम किया है and they have made a position for themselves, which is why they are in the top in all the I have organizations. so many questions and I have very less time. मैं तो चाह रहा हर सवाल में सोच रहा हूँ आपसे पूछूं, लेकिन आप दोनों से अब थोड़ा फन पार्ट करते हैं, कोई मज़ेदार सा वाक़या यूनिवर्सिटी के टाइम का जो आपको याद हो, वो भी शेयर कर सकते हैं जो आपने मेरे साथ शेयर किया था. That was also fun part, बहुत मज़े का था, कॉलेज का था, लेकिन आपको यूनिवर्सिटी का अगर कोई फन पार्ट है, कोई अगर आपको चीज़ याद हो मज़ेदार सा वाक़या, तो आप शेयर करें. Okay, so our batch was the last one that was in uniforms. ओए आपने यूनिफॉर्म वाले हाय. So this was, I don't know, कुछ लोग इसको लकी समझते थे, लेकिन हम लोग अनलकी समझते थे कि हम लोगों ने थ्रू आउट यूनिफॉर्म में पढ़े. तो हमारा बैचलर्स भी यूनिफॉर्म में था और फिर मास्टर्स भी यूनिफॉर्म में था. तो हम लोगों को बहुत शौक था कि हम प्रोफेशनल ड्रेसिंग करें, द वे वी आर टॉट कि हम लोग इस तरह करें. कभी कभार प्रेजेंटेशंस पे हम लोग प्रोफेशनल ड्रेसिंग करके आते थे. तो एनी केस इसकी एडवांटेज हमें ये हुई कि एक दफ़ा बिजनेस रिसर्च मेथोडोलॉजीज का हमारा एक रिसर्च प्रोजेक्ट मिला जो कि हमें ग्रुप में मिला था. ठीक है, उसमें 4 लोग थे और वो सिर्फ एक बंदे ने बनाया जो कि सायरा थी. ठीक है, बाकी सारे फ्री राइडर्स थे. तो फिर हुआ ये कि मिस सायरा जो है उनको हम लोग एक्सपेक्ट करे थे कि वो प्रेजेंट करेंगी. तो टीचर आई तो उन्होंने रैंडमली, हाँ बिल्कुल, तो टीचर आई तो उन्होंने रैंडमली स्टूडेंट्स को उठाना शुरू कर दिया है ग्रुप में से कि आप आके प्रेजेंट करें. तो टीचर ने मुझे बुला लिया. तो मुझे तो बिल्कुल आइडिया नहीं था कि उसमें क्या बनाया है, सायरा ने क्या रिपोर्ट कंपाइल किया, कुछ भी नहीं पता था. तो आई जस्ट स्टूड ऑन द डाइस एंड आई सेड के ओके, मैं अभी सलाम किया, सर का फ़ोन बोल पड़ा. तो सर क्लास से बाहर गए और बाहर जाके उन्होंने फ़ोन कान को लगाया. उतनी देर में मैं भाग के गई जाके सायरा की सीट पे बैठ गई और सायरा आके खड़ी होगी. दैट वाज द वन टाइम वेयर ओनली 44 स्टूडेंट्स दे शोड यूनिटी एंड दे डिडंट कंप्लेन एंड दे डिडंट टेल द टीचर कि हमने इस तरह की कोई शरारत की है. सर बंदा बदल गया है, सर बंदा बदल गया है. हाँ, थोड़े सा कोई बच्चे करे थे बैक बेंचर्स, दे स्टेड क्वाइट. हाँ, लेकिन किसी ने बोला नहीं और सर को पता नहीं चला एंड वी गॉट फुल मार्क्स. This is the best story I've ever heard. Sarah, do you have something different? Yes, so we decided to prank our bosses when we were working. So because we are both counselors, so we know exactly क्या काम क्या होता है सारा. अक्सर ऐसे होता है कि सबा के स्टूडेंट्स मेरे पास आ जाते हैं, जिस तरह मॉल में शॉपिंग कर रहे हैं, वो हेलो मैम हाउ आर यू, ये वो, और सबा के पास मेरे स्टूडेंट्स चले जाते हैं. तो एनीवे वी वर यूज्ड टू दैट. तो सबा ने मुझे कहा एक दिन कि शी स्टार्टेड एट अ न्यू स्कूल, आई वाज एट अ डिफरेंट स्कूल. शी सेड कि आई वांट यू टू प्रैंक माय बॉस. तो मैंने कहा चलो ठीक है कर लेते हैं. इसने मुझे सारा बता दिया कि यहाँ पर ऑफिस है, यहाँ सर बैठते हैं ऐसे. So we dressed alike. She was in her office. I went inside. I went into the principal's office. और मैंने ना उनसे बातचीत शुरू कर दी. तो सबा ने मुझे बताया था कि कोई इवेंट आ रहा है, सो आस्क डिटेल्स अबाउट दैट ना. तो मैंने कहा सर उसका क्या करना है इवेंट का, वेयर डू वी नीड टू मेक द अरेंजमेंट्स. एंड ही वाज लाइक हाँ मैं आपको बताता हूँ, आपने जो है इतनी चेयर्स अरेंज करनी है, इतना करना है. अच्छा, फिर मैंने ना आई टुक लाइक गुड 5 to 7 minutes discussing the whole event with him, and then after that Sabah walked in. Oh Lord. अच्छा, he was like shocked. वो बिल्कुल ना यूं बस उनका वो मैंने देखा कलर चेंज हो गया. अच्छा, यहाँ बहरिया में बहुत होता था. बहरिया में लोग ऑटोमेटिकली प्रैंक हो जाते हैं. उनके सायरा का ऑफिस न्यू कैंपस में ना ग्राउंड फ्लोर पे था और मेरा 3rd फ्लोर पे था. एडमिशन ऑफिसर एंड शी वाज आई वाज द एचआर ऑफिसर. काम भी की जगह करना है. हाँ, इत्तेफाक से हम मिल जाती थी. पता है होता ये था कि मैं इंटरव्यू देने जाती थी तो वो फैमिली के बारे में पूछते थे, मैं बताती थी तो कहते थे अच्छा आपकी ट्विन बहन भी है, उसको भी ले आए. वो भी आई, कहाँ है वो, बाहर गाड़ी में बैठी हैं, वो वहाँ क्यों बैठी हैं, वो गोल्ड मेडलिस्ट हैं, चले उनको भी ले आए. तो इसको साथ वैसे ही जॉब मिल जाती थी. ठीक है. तो इस तरह फिर बहरिया में भी यूँ हुआ था, हम दोनों की हायरिंग हो गई. तो people used to get confused. अच्छा, यहाँ पर अब सीखने के लिए एक चीज़ बहुत ज़रूरी है कि हर दफ़ा इम्प्रूवमेंट की ज़रूरत होती है. हम चाहते हैं जो हम ओल्डर वर्जन है उससे बेहतर हमारा न्यूअर वर्जन हो. कहाँ पर अब ज़रूरत है इम्प्रूवमेंट की एज बहरीन स्टूडेंट्स को, कहाँ पर आपको लगता है here this needs to be taken care of? I think the first thing is that a lot of students, even when we were students, they thought that GPA is not important.
تو یہ میتھ جو ہے اسٹوڈنٹس کو ختم کرنا چاہیے. جی پی اے از امپورٹنٹ. اب ہمارے پاس اسٹوڈنٹس آتے ہیں ان کے بیچلرس میں جی پی ایس اچھے نہیں ہوتے اینڈ دے وانٹ ٹو گو فار ماسٹرز آن اسکالرشپس. 3.5 سے نیچے جس کا جی پی ہوتا ہے اس کو اسکالرشپ نہیں بڑی ملتا. کمپنیز کا ایک لمٹ ہوتا ہے کہ یہ والے ہی اپلائی کر سکتے ہیں. اب ہم لوگوں کو پی ایس او سے انٹرویو کالس آئی تھیں, ہمیں بینک ڈائریکٹلی کانٹیکٹ کرے تھے جسٹ بیکاز وی ور ٹاپرز آف دس یونیورسٹی. ٹھیک ہے, تو اگر آپ کا جی پی اچھا نہیں ہوگا دیٹ از دا فرسٹ سلیکشن کرائٹیریا. آپ کو کوئی بھی نہیں بلائے گا, آپ کو کوئی اسکالرشپ نہیں دے گا. تو اس لیے جی پی اے از امپورٹنٹ. دس از وٹ اسٹوڈنٹ شوڈ کیپ ان مائنڈ. اور پلس جتنے لوگ سفارشوں کے اوپر انٹرنشپس کر رہے ہوتے ہیں سارا کچھ, یہ ساری ٹیمپریری ہوتی ہیں. آپ کا سفارشی اوپر سے چلا جائے گا تو پھر آپ کی بھی جاب چلی جائے گی. کتنا عرصہ آپ وہاں پہ سسٹین کر پائیں گے؟ ایک بات تو ٹیلنٹ سامنے آ ہی جائے گا آپ کا. سائرہ یور ان پٹ کہاں پر؟ آئی تھنک along with that اس کے ساتھ ساتھ اسکل ڈیولپ کریں, جہاں پہ آئی تھنک میں نے اور سبا نے خود بھی لیک کیا. کیونکہ آپ اگر آپ اکیڈیمیکلی تو یو آر ساؤنڈ, یو ہیو دا جی پی اے, یو ہیو دا گریڈ اینڈ ایوری تھنگ, لیکن فار ایگزامپل یو آر ٹیکنگ اے کورس آن ای کامرس اینڈ یو ڈونٹ نو ہاؤ ٹو کریٹ اے ویب سائٹ, ہاؤ ٹو بائی اینڈ سیل آن دا ویب سائٹ, رائٹ. سو یو نیڈ ٹو ڈیولپ اسکلس. بہت اچھے ٹیچرز ہوتے ہیں جو آپ کے لیے اسکل ڈیولپمنٹ اسپیکٹ انکلوڈ کر دیتے ہیں آپ کے کورس میں, لیکن اگر نہیں کرے تو ڈو اٹ آن یور اون. اب تو ایک انفارمیشن ریسورس ہے, آپ وہاں پر جائیں, آپ کے پاس کورسیرا کے آن لائن کورسز ہیں, یوڈیمی کے ہیں, یو ٹیک اپ آن لائن کورسز, یو لرن پروگرامنگ. پروگرامنگ از دا مسٹ, whether you are an MBA, whether you are a psychologist, you know, whether you are a computer scientist, ہر کسی کو, اور an engineer. Even if you are, I think in the field of medicine, you need to know about computer programming now because everything is becoming AI integrated. تو اب میں اسٹوڈنٹس کو یہی بتاتی ہوں کہ اپنا اسکل ڈیولپ کریں, پروگرامنگ سب سیکھیں, آئی ٹی اسکلز اپنے سب ڈیولپ کریں, اور along with their academics they need to work on these skills. آپ دونوں سے بات کر کے مجھے آج بہت اچھا لگا, اور ہمارے پاس وقت کا جو ہے تقاضا اس طرح کا ہے کہ ہمیں اس کو ختم کرنا ہے, لیکن اس وعدے کے ساتھ آپ سے جائیں گے یہاں پہ کہ آپ دوبارہ واپس آئیں گی, اور ہم ایک ایک کر کے انٹرویو بھی کر سکتے ہیں. That can also be done, can be done too. بٹ اللہ تعالیٰ آپ لوگوں کو بہت سکسیس دے, آپ لوگ سلامت رہیں اور اسی طرح آپ ترقی کرتے رہیں. اینڈ میں کوئی میسج کسی کو بھی دینا چاہیں, اسٹوڈنٹس کو, کسی ٹیچر کو, it is up to you. Final note from Saira Nayu. Okay, so I think I'll tell all the students to enjoy their time at university. This is the best time of your life. ابھی اس طرح سے responsibilities نہیں پڑی, financial responsibilities نہیں ہیں, but you know, have a bigger vision and dream, because if you have to dream before your dreams come true. I believe in that. So there is no restriction in dreaming big, and take care of people around you, be a good human being. That is the objective of quality education. At the end of the day, that university is producing good human beings who are global citizens, right? Agreed. So this is my message. Agreed. Sabah? So I will just say that make the best use of your time here. We have got amazing resources here at Bahria. So you have got an excellent library, you have got computer labs, you have got amazing faculty. So make the best use of it. Yes, thank you so very much for both of you. آپ لوگوں سے ملاقات ہوگی انشاءاللہ جلد بیک ٹو بحریہ میں. ہمایوں کو, میرے دو پیارے سے مہمانوں کے ہمراہ دیجیے اجازت. اپنا بہت سارا خیال رکھیے گا. خدا آپ کو سلامت رکھے.